तो तन्ने पीयर निकड़ू दूध, दूध ना ले जाइए रे। ले भाई, पागी छोरे ने, जीत गया मेरा बेटा। हाँ, छोरा तो जीतणा ए था, बहू में गुण ना हो तो। चल बेटा, और खेलो, इबके देखूंगी कुण सा जीतेगा। ला, मन्ने दे दे बरे। कोई ना, इबके जीतेगी पक्का, तू देखियो। इसने पिया खाटा सीत कांगणा। अरे, दिक्कत बात से सालू। तू तो पहली बार में जीती। गीत गा लेण दे चाची, सुभ होया करें गावां। अच्छा, गा ले। गैल की गुआ आया करे। आगी समझ में? चल, बालकां पे भी तो ध्यान से मेरा। चलो, चलो, गीत गाओ, गीत गाओ। इसने पीयर खाटा सीत कांगणा हरा दे रे, हरा दे। ए, घणा चटक सा देवर तो। बेटा। गाऊं थी ना मैं। देख्या, माँ का दूध ना लजाओ मेरा बेटा। ना लजाया भाई ये तो। ये आखिरी बस तो जीत ए लिया, फिर भी थोड़ा मन रख देंगे। बेटी भी ना लजाया करें। जीत लेण दिए, हुई मारण लग रहा थाने। चलो। ना बेटा, सर पे बैठ जाएगी, बहू ने ना जीतण दिए। किमे हो तो जीते ना। मैं तो तीनों बार जीती थी। पर एक बात से, शालू शालू से। अच्छा। पहली बार मैं जीती थी, कांगड़ा खेली थी। ले भाई। कोई बात को ना। धणी बीर का किसने बांटा चाहिए, जीतो चाहिए, जीतो। ए, बांटा क्यों ना? तेरी ओड़ ना हो शालू किसे ते भी। कहूँ थी, तेरी भाण लिया को, पर तू भी ना, ठीक से, जो रिश्ता करे वो ठीक से। माँ, या रस्म करवा दे ना पूरी, और भी काम से, बाबू रुक्कम रुक्का हो रहा है। हाँ बेटा, करवा दे। एक काम करो, ल्यो, ठाण में घाल आओ इसने, गा के ठाण में ले जाओ। एक बार जोर खिला दे ना, बेरा और लाग जा। ओहो, चाची। कितने के लक्षण से, कितने गुण ले रही से। ठीक से चाची, इतना मैं दिख गया, लक्षण के हो थे, सही से लक्षण सबके। जा। गऊ के पैर सिलाया। परा दे गुट्ठी, और चाले चालां। दे कौन सा, दे लक्षण तो इन भी कोन्या, अनामिका में परावे से। ये तो क्या ना मिली ना फेरे लिए थे, ब्याह तो इब्बा करवा सा छोरा ना। खड़े हो बेटा। अच्छा, चल भीतर ले, चलो, चल। मैं तो लुगाई बताई आऊंगी मुंह देखण ने, आज तो तने कितना आराम करना जगह। मीठा मुंह करवा दे। इन मामला में तो बाला ही सही से, मेरे तो कद्दे ते फूटे करम से। सोचू थी छोरा नौकरी लाग रहा से और सुथरी ही बहू आ जाएगी, या सुथरी से सुई से मुंह की। बेरा ना के होगा के ना होगा आगे। अर वा तो देख, इतना शालू तो इतना सुथरा तो खाणा बनाओगी, वो पेट भर जाएगा पर नीत नहीं भरेगी। इसके तो मन्ने वो रसाई भी ना लागती। वो कहा करे ना, अक पूत के पालने में दिख जाया कर, मन्ने ते दिख लिए, हर्या दिखा से मन्ने ते कत्ती शकल ते, पूरी शकल की। अरे माले, या ट्राली रता के, हर 10 मिनट में आ जाइए भाई। बाबू। आधी ट्राली और धरया, सामान और ले जाना है। ट्राली छोड़ दे, घर कानी भी ध्यान दे ले। भाई, घर ने भी ध्यान दे लेंगे पाछे। तू एक काम कर, पहले इनकी गैल जा, जो सामान उतरे ना टेंट का, गैल गैल पर्ची पर नोट कर लिए, नहीं तो अगले के बेरा के चेपे पाओगे, म्हारा न्यू रह गया, म्हारा न्यू रह गया। काम का खर्चा पहले बतेरा हो गया, जा। अरे बाबू, इन तो हो जाएंगे ये तो, इनकी दिक्कत कोनी, जो घर ना दिक्कत है उसने तो संभाल ले पहले। अच्छा ठीक से, डट जा, डटिए रे मालिक पे 5 मिनट। हाँ भाई बोल, के बात होगी? बम पड़ गया के तेरे घर पे? बम ना पड़या ना बाबू, तो पड़ जाएगा। मेरी माँ ने संभाल ले। भाई परे नो थोड़ा एक बार। हाँ, के संभाल ले? तेरी माँ भांग पी रही है भाई? भांग ना पी रही, इब कांगड़ा की रस्म हुई थी, जब लागी उड़े नई बहू गेल्या, और इब तो वा आई है, उसका आगे बेरा के करण लाग रही है, सालू नू अच्छी है, सालू का यो बढ़िया है। इब आई है, उसने घर बार देख्या तो है कोनी, इबे पहले उसके लागी करण। भाई, इस रांड का यो ही नेवा से। अरे कोई नया काम, शुभ काम होया हो घर में। ये चुगली करण लाग रहे तुम बाबू बेटा मेरी, हैं? मतलब कि मैं लाग गया काना भड़की ही पड़ी। अरे चुगली कोना करते, तेरे बारे में साची बात बोलण लाग रहा है। हाँ, मन्ने भी बेरा ना, गुण तो तुम गाए ना सकते मेरे कदे, तुमने गाए तो मन्ने बेरा लाग गया। से तेरे में कोई गुण है? तेरे में तो होया गुण कोन्या। गुण कदे तो न्यू माची बतेरे हैं, गुण तो बतेरे, तने कदे दिखे कोन्या। ठीक है। या बहू ही बाई से, इसकी गेला सुथरी तरिया नहीं रह सकती तू। तड़के ने तेरा जूत भी मारेगी। हाँ, तू तो बाट देखे से, मेरे ना मारे, जूत मेरे लागेंगे तो गल तेरे भी लागेंगे। हाँ, तो तेरी गेला ब्याह करा तो कम से कम तो पारितोषिक मन्ने भी मिलेगा। हाँ, सर का ऊपर जूता आता तो आवेगा। तो बाट देख ले फिर। हाँ, बाट देख ले। ये तो देख लिया, भर दिए के कान इब तो पहला, हैं? मैं क्या कान भरूंगा, बाबू ने बेरा कोनी तेरा। के बे, अच्छा, मेरा तो बेरा है तेरे बाबू ने, पर इब नई बहू आई है, उसका के बेरा तेरे बाप ने? मन्ने के मैं खुलासे काढे हूँ के? तो मंदी बोले, डट जा, मैं न्यू कहण लाग रहा सूं, इस बोड़िया के आगे बाहर की दूसरी किसे बहू का जिक्र करना, या अच्छी सै, वा भूंडी सै, वा न्यू और वा न्यू, या अच्छी बात कोना होती। तड़के ने इसके दिमाग में कोई अच्छी ऊंची नीची को बात आ जाएगी ना, या खामखा म्हारे घर ने मुंह दाले मारेगी। हाँ, फिर खुलासे अपना आप हो जाएंगे। हाँ। मैं तो आज करूँ सूं, अरे फिर सारा गाम राम आगे होंगे। अरे किसे की तारीफ कर दी तो उसमें गलत के बात है? तेरे में कोई गुण होंगे तो तेरे बताए जाएंगे, तेरे में गुण होंगे तो तेरे बताए जाएंगे, मेरे में होंगे तो। अरे सालू के गुण मन्ने आगे बता दिए तो के बात होगी? अरे तू गाडण जोगी, जो तेरा हरी सै, तू उसके गुणां ने देख ना, उसके गुणां की बड़ाई करे ना, उसके बारे में लोगां ने बता ना, उसके बारे में अच्छी अच्छी बात कह ना। देख लिए मैंने, वो तो गुण देख लिए, बाबू बेटा में देख लिए ना, इब तो पहला गुण थारे में आ लिए उसके नाम के। शेर की बच्ची सै भाई साहब, आज ती कदे गलती इसने मानी हो, और तो आज माने, माँ दी मूछ कटा जा, जे तेरी मारण मान जा तो इस बात में। क्यों मान जा? मैं गलती करूंगी तो मानूंगी, और ना करूं तो कति भी ना मानूं। ठीक? तेरी गलती के कदे होया करे? गलती तो सारी म्हारी सै ना। या गलती के मेरी सै, हैं? अरे मन्ने माड़ी तारीफ तो करी, और के कर दिया? देख लिया बेटे, तेरे ढंग देख लिए। अरे आई ने कै दिन होए हैं उन्हें, आधा दिन सारा होया होगा, और तू इब तो अपने रंग बदल गया। तारीफ कर ले सालू आगे कर ले, नई बहू आगे जरूरी है माँ। अरे ऐसा के कांड कर दिया मन्ने, बम्ब थोड़ा ना के सोचेगी? वा सोचेगी मेरे में कमी है। के पुंजड़ सोचेगी? सोचेगी तो सोचेगी, और कमी तो माणस की बता देनी चाहिए, तो कि आगे आदमी सुधार ले उसने। तेरे में कमी बताण लाग रहा मैं, जिस दिन तै आई है तू, तन्ने आज ती एक भी सुधार ली? मेरे में वे कमी कोन्या, तन्ने तो वे रानी दिखे सै खामखा की बैठे ने, ठीक? भाई, तन्ने टूक ना मिलता के? इसके शुरू दिन तै ये ने मेरे सै, इसकी उसके आगे, उसकी इसके आगे चिड़ी लड़ावै सै, लपंदूती सै, चुगलगट्टी सै, अपने घर में भी वही बात ला रही सै, लेकिन वे बात ना सै, तेरे हाथ पा चाले सै, आज या बहू आई सै, इसने लखण ला ले सूधे हाथ पायां, झरेगी ना इसकी गेला, और तो तेरी सेवा कर दे बुढ़ापे में, ना तन्ने आधे गोडियां लेगी, हाँ, वह दिन दूर नहीं है। कोनी, आधे गोडियां तो तू भी जागा। है, यो रास्ता तन्ने भी दिखा, क्यों? इसका तो चलत्र मन्ने दिख गए, न्यारा होए, होए, तन्ने गेट का रास्ता तन्ने के, मन्ने भी गैल दिखाओगा। न्यारा होण की बात भी कर दी, दो दिन ब्याह ने ना होए है, मनीषा के कर दिया माँ? अरे कसर भी के छोड़ दी, ब्याह तो बाद में कहूँ ना, दो दिन ना आए ना होए हैं, उसके पल्लू में बंध गया, जो उसने पट्टी पढ़ा दी, वो है देखण लाग रहा तू। आज भूल गया तू, माँ माँ होवे है बेटे, अरे बहू बहू होवे है। अच्छा, घणी समझदार बणे है तू। इस घर में जितने माणस है ना, सारे के सारे, सारे रिश्ते नाते का खूब ख्याल राखे सै, सिर्फ एक तन्ने छोड़ के। इस बहू ने बहू तू ना मानती, बस नौकरानी मानना है के तू इसने? नौकरानी बनण ने तो पहली रसोई होया करे ना जो बहू की, वा भी ना करवा लिए। देख लिए चलत्तर थारे दोनों बाबू बेटा के, थम है ना उससे की पट्टी पढ़ रहे हो। तू जा सै के ना, आड़े ते ना मारूंगा लठ गेर के। पट्टी कद में पढ़ा दी बाबू ने? अरे पागल सै यार, तन्ने बेरा सै ना, दिमाग नाम की तो चीज कोन्या सै इसमें। छोड़, तू अपना दिमाग क्यों खराब करे बेटा? जा देख, उसने कितनी बार हो गई खड़े ना गर्मी में, देखो तप लिया। सारा सामान गिण लिए भाई, अर 10 मिनट में रेता के ट्राली ना उल्टा आ जाइए, देखो सामान बाकी भी पड़ा है। ठीक है बाबू। ना सुथरा दान दहेज दे दिया, चाची का तो भरता है ही कोन्या। ए बेबे, भरण की बात तो या सै, बस देख के कति जी राजी हो गया। इसे महंगे महंगे सामान जिंदगी में देखे थे। हाय माँ, कल सांझ ने मन को गई ना, राती जगह मुझसे पहले तेरे न्यू कही थी, कूड़ा ठुआ दियो, कूड़ा आला आओगा सांझ ने। और सवेरे भी तू बुहारी झाड़ी की मना करके गई। अरे दो दिन मैं ब्याह में के रही हूँ, देखिए घर का कबाड़खाना बना रखा है तुमने तो। ए बेटी। तुम कोन थे आड़े? मैं तो थारे गेली ना था, माँ ती कह के गए थे, मैं तो माँ कर दे। सवेरे पहले तू सिंगर करण का जांदी रही, बहू आओगी, बहू आओगी, बहू के तेरा आओ थी, यो काम रे, किस कोई आया होगा तो के देखा होगा? हक डेरवे सैं उनके पड़े हैं, और आड़े सारे सबकी में लुटने लग रहा है। मैं उनके गेली काम लग रहा था, ब्याह में थोड़े काम हो गया हमने। ए राम, यो ताला भी ना ला के जा रही, अरे किमे डाका पड़ जा फेर। ए बेटी, भूल गई तावळ तावळ में, मेरे भी चा चढ़ गया था। के चा चढ़ गया था तेरे? अरे सब की लुट गया होगा जब रे। ना बेटी, कुण चोर आओ था, और फिर भाई बात। हजार बार समझा रखी है, काम टाइम पे करया कर, काम टाइम पे पर क्या ने? उड़ै जाके लुगाइयां में चुगली कौन मारे? काम झाड़ के जाओ, काम है। ना, घर में बूढ़े माणसां का फर्ज क्या करे? अरे घर का ताळा होया करे, घर का रुखाळा होया करे, लेकिन तू सब क्या ना भूल गई। चल दी अपनी पुंजड़ ठा के म्हारे गैल गैल। के काम था तेरा उड़ै? तेरी माँ ने मेरी छाती कति दाम फूकणी है, मार के छोड़ेगी एक दिन या मन्ने, नू बिना है ना इसका जीना शांति ना मिलती। मैं कह रही हूँ बुढ़ली तू बच जाया कर मेरे ते। पर ना, खसी तो खुद लगाओगी, फिर हांडेगी रोंदी। ए बेटी, के खसी लगाऊं सूं मैं? मैं ईब कर लूंगी सारा काम। करे तो गी है, और नंदगामी आओगा करने। अरे क्या पाछे करवाया तो के करवाया? तन्ने आप तो सोधी कोनी, कितनी बडेरी हो रही है, क्या साल की होली? तन्ने कोन दिखदा यो पड़्या अड़ंगा? मैं तो सर में दर्द करके समझा लेता हूँ, बता रही हूँ मैं। बेरा कोनी माँ, तन्ने सुआ भी कुकर जा आयो, देखिए, इतना भूंडा रेत उड़न लग रहा, मुंह पे आके पड़न लग रहा। अरे गुदड़ा में न्यारा बड़ गया हुआ है, जंगले जाके सब टीम खुले छोड़ के जा रही है। बासण कोनी बेटा मेरी। जमा जी घबराण लाग रहा है, पर काम की बात या सै, मैं कर ल्यूँगी। अर वा मन्नै नू बोली, बता दिए किमे पुष्पा, अक मन्नै किमे बता दिए, बड्डी स्याणी सै, मैं उसनै बुला ली, बेटा छोरा भेज दिया था, फेर मन्नै जाणा पड़्या। आसंग नै तेरा पाट गया हाड, उड़ै जलेबी बर्फी खा थी, जब तेरै आसंग कोनी दिखी। अर रही पुष्पा की बात, उसका तो ब्याह था, रिश्तेदार जुड़ रहे थे, काम करणिये भतेरे थे, बताणिये भतेरे थे, तन्नै अपणा ढूंढ ना दिखदा। हे बेटा, के खाया था मन्नै ब्याह में? चार लाड्डू खाए थे, पाँच चार एक जलेबी खाई थी बस। अर वे सेधगी मन्नै तो। हम्बे, वो कोनी सेधी, तेरे जो गटके हैं ना, चटोरी जीभ जो लप लप आवै सै, इन्ने की वजह तै बिरान हो रही है तू, अर इन्ने की वजह तै म्हारा काम कोनी बणता। या रूस के जांदी रहोगी, हो जांगा फेर ब्याह थारा रंडा, बता द्यूँ हूँ। कोई ना बेटा, ले मैं इब गेर दूँ। ले मैं इब गेर दूँ, ध्यान राख्या कर थोड़ा, आगे तै किमे दिक्कत नहीं आणी चाहिए इसनै। ना बेटा, इसनै दिक्कत नहीं आणी चाहिए। माँ चाहे सांझ पहले मर जाओ, सही कही है। बेटे भी इसे बदल जाए किरली की ढाळ, इन लाल लुगड़ी आळियां नै देख के ना। मैं कर ल्यूँगी भाई। वो हलवाइयां का निमट गया के सारा? उनका तो निमट गया, पर आड़ै आ जाए ना, बांस आवै मेरे में, अक दुश्मन सूं मैं। बांस की के मैं बात कोनी थी, पर मैं बैठ गई, मेरे कड़ में दर्द हो जाए, खाट पे बैठ जाऊं जब, जा म्हारी कुर्सी पे बैठी थी। हाँ, तेरे तो काम घणा करे है ना असल में, जाते तेरे कड़ बड़ में दर्द होए जा है। तू मतलब बात मारया करे मेरे ऊपर के तू हलीमी आली बात करया करे, तू नू बता दे मन्नै। एक तो तेरी बड़ाई करूं, तेरा तो वो काम सै, चलती हाणा को माणस नू कह दे ना अक राम राम भाई, तो नू कह दिया करे सै, अक तेरा के ठा लिया भाई, सारा देश मन्नै बिना राम राम करे जा है, तन्नै मेरे तै राम राम करी तो करी किसी। फिर के होगा, जब तक तन्नै हकीकत तो बताई सै, मेरे ना बैठे जाते खाटां पे, के तो लोट जाऊं, वो होया करे। दोनों बैठे सैं। हाँ, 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 राम राम भाभी। आड़ै इस पे बैठ जा ना, आ जा जीजी। कोई बात ना, आजकल तो ऐसा है जमाना। हाँ, जमाने की तो के पूछे, जमाना तो ऐसा है। पूरा निमट गया होगा ना? हाँ, बस ले। जमादा हूँ, बहुत बढ़िया निमट गया। और तबीयत ठीक रहे भाभी? और जमा ठीक सूं मैं तो। न्यू आई थी, मैं कहा बहू नै आज पहली रसोई बणाई होगी, तो 100 रुपये नेग के मैं भी दे आऊं, बड्डी सूं। ओहो, नेग काढण लागी, पहला किमे खाइए, फिर बताइए किसा बढ़िया बन रहा है, जब नेग देगी, खाली नुआ नेग पकड़ा के चली जागी। हम कौन होवां हां इन्नै खुआवणिये, सब कै बड्डा का दिया और हम खावण लाग रहे, नहीं भाभी? सही बात। हाँ, ले पहले भाभी नै दे। अबे लखनी दे आ, के बणा है यो? हैं? के बणा है यो? ये के करण लागी सै पुष्पा? यो के बणा है? रसोई में पहली में के बण्या करे? के रसम होया करे? नू बता दे जीजी तू। हैं, मीठा बणाते होंगे। यो के वो पीला पीला वो पास्ता पुस्ता के बणा के लाई है यो? माँ, आपने तो कही थी कुछ अच्छा सा बणा लिए, और म्हारे घर में तो सवेरे सवेरे पास्ता ही बण्या करे, तो मैंने बणा दिया। हाँ, थारे घर तो तड़के तड़के गू में छोंक लाया करे, हमारे आगे वो परोसेगी के तू? डट जाया कर नै, नू देख लिया करे, कोई बड्डा छोटा खड़्या भी सै म्हारी जड़ में, जब देखो 24 घंटे गू में नाड़ ती गडी रहे। शर्म तो आड़े सै ना, अरे बड्डे छोटे के सोचेंगे, बहू नै ये लक्षण सै। अरे इसके घरक्यां नै के संस्कार दिए थे? तड़के ही मीठा बणाया, म्हारे पितरां में चढ़ेगा। पहली रसोई बहू की या होया करे, ए पितर भी गाल बकेंगे म्हारे, बेलखणी। तो तन्नै मनहूस किते की। तो तन्नै इसतै कुण सा समझाई थी? इन्हें रसोई में बड़न तै पहला सारी बात बताओ। ए पहला कड़ै जा रही, बुआ के जा रही, जड़ मेरी जड़ में ढूंगे। लखण ना दिए के इसके माँ बाप कौन है? ढूंगे में ढूंगा लाकर बैठ जा है। बोलण किसे नै देंदी कोन्या। तन्नै शर्म सै? तू चुप रह, पहला बताऊं, लुगाई के बीच में बात में नहीं काट्या करते। लुगाई सै तू, लोग सै मेरा। इस घर का मर्द माणस हो रही, कती शर्म कोन्या आंती तन्नै। जब लुगाई बकवास करण लाग रही। तो बोलना भी ना चाहिए, सुसरा है तू। शर्म कर ले। अरे मैं तो तेरे तै बोल के भी राजी कोन्या, तन्नै बोलना ही कोन्या आंता। तू बेशरम किते की, मारूंगा रैपटा, चाड़ बाजेंगी तेरी। मेरा तो मेरा के बाजेगा? चुपचाप खड़्या रह, मन्नै बात कर लेण दे इसतै। अरे उल्टे कर्म करण लाग रही, इसनै शिक्षा भी ना दूं के? तू पीछे फाचरे तोड़ दे, लठ तू खावेगा, बता दी मन्नै। बकवास करे है। ये कोई बात ना, बालक सै, समझाओगी ना धीरे धीरे, सारा काम समझ में आ जाएगा। जीजी, बालक ना पहले तो बताना है। ब्याह थाए पाछे कोई बालक ना रहता, घरक्यां नै संस्कार दिए होया करें। अक बेटी पहली रसोई को तो यो बनेगा, हैं, सासू ससुरे की सेवा करिए, ना बताते के कि तू सीखण आई थी कि मैं सीखण आई थी। इन तो छोटी छोटी उम्र में म्हारा परथा होया था, ना बेरा होता तन्नै। तन्नै तो भतेरी सेवा तू तो चुप रह। नहीं, बहू सै, ले बेटी, मैं तो जाऊँ हूँ, काम पड़ा है मेरा भी थोड़ा सा। क्या दी देवा है कि मैं बनाया भी सा पकड़। जब बना के खुआओ ना, जब यो नेग दिए पहली रसोई का। धोरै बैठ के ना समझा दिए, ठीक सै? तू समझा दिए जीजी। हाँ, इब के हो गया? मैं कहा करती ना, अरे शालू तो शालू है, उसका मुकाबला कोनी। अपने घर तै सारे संस्कार लेके आई थी, पहली रसोई क्यूकर होया करे, सासू ससुरे की सेवा किस तरह करनी होया करे। इब इसनै सारे लखण दूं के, इसके माँ बाप नै कुछ ना दिया के इसती? अरे तो शालू के से संस्कार तो तेरे में भी एक भी कोन्या। तेरे माँ बाप नै के लक्षण दे राखे सै? बड्डा तै छोटा तै बात करण की कोई तमीज ना, तहजीब ना, अपने आप तै फालतू किसे नै किमे मानती ए कोन्या। हट, बहू सै इस खानदान की तू। थोड़ा शरमा ले, मान मर्यादा में रहना सीख ले, अपनी ढोलिया ने समझ ले। मैं तो सारी मान मर्यादा जाणू हूँ, पर जिसने समझाऊं ना, तू मन्ने समझण दे, तू बीच में फांसे जरूर तोड़ा कर, ठीक? बस कर पुष्पा, मत ना लड़ो, क्यों घर में रोला कर दिया तड़के तड़के? राम का नाम लेण का टेम सै, कोई देवी देवते धुकवा बहू ने, अच्छी तरह प्यार तै सब किमे समझा। न्यू कहा करें, देवी देवता का वास होया करे, बहू घर की लक्ष्मी होया करे। मेरे ते देवी देवता ना जीजी उजाड़ दिए, देख लिया, मेरा ढूंढ बस्सा कोना उजड़ेगा, ठीक? बेकार की ते की, कोहड़ चाले धरती हाले। बनवारी, न्यू कहा करें, घर तै कोई किम्मे को सीख के आया करें, ये तो सासरे में सीखे जाया करें सैं, बताए जाया करें सारे तौर तरीके। माड़ी ही इसने समझा ले पुष्पा ने। तो के सीखण की बात, या बहू आ री सै, बता इसमें मन्ने तो कोई कमी लागी कोन्या। बेचारी ने अपने हाथ तै जो बना दिया, तड़के तड़के अपना खा ले। समझाणा हो किमे प्यार तै समझा दे, बेटी, चरचरा नहीं, पहली रसोई पे मीठा होया करे, पितर धुक्या करे, देवी देवता पूजे जाया करे, गैल खड़ी हो जा। लेकिन लखण इसने लावे कौन? इसमें है ना, इतना भी लेश मात्र भी दिमाग कोन्या, जब होए ना तो आज के दिन मैं इतना बूढ़ा ना दिखूं है। सारा का सारा झाड़ दिया इसने मैं। इतनी चिंता रहे मन्ने इस घर की, मखा बहू आ जाएगी, देखां किमे तो इसके दिमाग में पड़ेगा, इब या और बिरानी छूटगी, इब या अपने आप ने और भी किमे मानण लागी, बेरा ना के बनेगा इस घर का। के हो गया? रो क्यां तै है? वो आज पहली रसोई थी और माँ ने मीठा बनाण की ना कही, मेरे ते तो नू कह दी, "कुछ भी बना ले," तो मैंने पास्ता बना दिया, उड़े कटोरी फेंक के मारी। तो या के बात हुई? माँ ने भी समझाना चाहिए था। तो मेरे ते बताई भी तो कोन्या अक मीठा बना ले, मन्ने के बेरा बिना बताई कि के बनाना है। कोई ना, तू रो मन्ना, माँ की तो आदत है। और एक तो माँ ना बाहर सिखाई मारी है, उनकी बात सुन लेगी और फिर कहने लग जाएगी। मन्ने तो पहला दिन बेवकूफ समझाई थी। तो या बात आराम ते भी कह सके थी। उड़े ताई खड़ी थी, उड़े बाबू खड़ा था, उनके स्यामी सुनान लाग गई मन्ने। फिर बाबू ने किमे कोनी कही? बाबू ने तो कही थी, पर माँ के मानना है बाबू की। बाबू ते भी कुछ कुछ कहण लाग गई। मानती तो माँ किसे की कोन्या, हम तो खुद बचपन तै देखते आवां हां। मानण की तो बात इसी है, अगर मैंने गलती करी होती ना तो बेशक सुना देती। इब गलती तो माँ की ना, माँ ने ना बताई ना मेरे ते अक बनाना के है। नू तो मन्ने बेरा तेरी गलती कोन्या, पर मैं तो नू ए कहूंगा कि इबे देख, नया नया घर है, तन्ने भी समझण में टाइम लगेगा, माँ ने भी तन्ने समझण में टाइम लगेगा। जितना तू हो सके, तेरे पर कर सके, काम करे जा, टाइम आओगा, एक दिन माँ भी तन्ने समझ लेगी। तो जिसा काम आवे उसा तो करने लाग रही हूँ। और एक बात और है, माँ ही उस दिन की देखण लाग रही हूँ, माँ मतलब मन्ने सालू तै कंपेयर करे है कि सालू में जिसे गुण है इसे इसमें कोना, पांच उंगली बराबर ना होती। होती तो कोनी, माँ ने तेरे गुण देखे कोनी ना, टाइम लगेगा सारी चीजां में। अगर तू सोचेगी कि आज ते तन्ने प्यार मिलने लग जा तो तन्ने कोनी मिले, तन्ने बेरा इस बात का। कोई बात कोनी, सुना लेगी, माँ है, मेरी माँ भी तो डांट दिया करती। पर बात तो या है ना कि पहले बता दे कि बेटी यो काम नू करना है, इब सारे काम थोड़ी न करने आवे मन्ने, इब तो बताने पड़ेंगे ना माँ ने। कोई ना, मैं माँ ने भी समझा दूंगा और तू भी कोशिश ना करिए। रहन दियो, माँ तो कुछ मत ना कहियो, नू कह देगी छोरा और सिखा दिया, इस मारे भी मन्ने डांट खानी पड़ेगी। थोड़ा सा टाइम लगेगा तन्ने भी और माँ ने भी, बस जितना हो सके काम पर ध्यान दिए। या बाहर आले की सिखाई में तू भी ना आइए, नहीं तो है ना बाहर के घर उजड़वा देंगे। और नू और कहेंगे, इब तो ब्याह था, इब या स्यामी बोलण लग गई। फिर मैं तो कुछ बोली ए कोना, और ना आगे बोलूं, जे कितनी सुना लेगी माँ। बस ठीक सै, नू ए आगे आगे काम करके दिखाए जा। एक दिन तू ही माँ का दिल जीत लेगी, देखिए, फिर नू कहा करेगी कि म्हारी बहू सबसे अच्छी। ठीक है। हाँ। वो थारे ती ल्या दी पास्ता बनाया था जी। ले ल्या दे, मैं तो खा ही लूंगा। खड़ी होइए। हो, एक बार उठ के बैठी हो। बैठूं, डट जा ना, आँख लाग जाए। उड़े तो पीछा छुड़वा के ना आड़े लोटी थी। नहीं, तेरी दिन में आँख लाग गई, इसका कारण यो होगा ना। के? सारी रात तू माथे कै ला के फोन ने, अरे मैं फिल्मां देखे जा, सासू बहू, सासू बहू, इन चीजां तै बाहर लिकड़ आया कर तू। हाँ, तू चला चला के छोड़ छोड़ के जा है, मेरे तो रहे ना फोन ने, मैं उसने देखे जाऊँ, मेरे तो और कोई काम है कोन्या। सब दिन तो धंधा पीटे जाऊं, हैं? तेरी नजरां में तो घर का काम सारी बहू करे है, तू तो घर तै बाहर रहे है, मन्ने बेरा ना, घर ने मन्ने के के करना पड़े है, इसे लखण सै तेरी इस घर की बहू ने। ठीक है, तू करे सारे काम इस घर के, और के किसे ने किमे आवे है? या धरती तेरे ताण चाल रही सै, है ना? ना, तू तो बैठ कर ना बात ही ढाल मारे है, जणू तो झाड़ू पोछा कासण बासण सब किमे तू करे है, टीकड़े भी मेरे मुंह में तू दे है, ठीक? मैं तो कुछ ना करती, मैं तो पड़ के सोऊं, तन्ने आज थ्याएगी मैं लेटी ओड़ी, तो हाँ, तेरे लेखे तो मैं सोए जाऊं। सारी ये बार ताती मत रहा कर, कोई ढाल सीळी भी हो लिया कर, किसे ने दाऊ ढंग तै बोलना सीख ले। जब देखो ये जबान नै ओळे बळ चलाए जागी, के बात है? अंगार धरे राखे करेंगे। तू ये प्रवचन देणा है के मेरे ती, नू बता दे। इसते तो बढ़िया मैं सो जाऊं तो ठीक सै थोड़ी हाण और। सिर में दर्द हो जाए, काची नींद ठा दी तन्ने मैं। मैं प्रवचन कोन्या देंता, मैं तन्ने सिर्फ नू समझावण लाग रहा सूं, थोड़ा सुथरी तरियां रह लिया कर। इस घर में सिर्फ तम दो जनानी सो, बीरबानी सो। अरे सासू बहू, माँ बेटी की तरियां तम रह नहीं सकती? आगे पाछे तेरे धोरै ये बात है के सासू बहू तम बढ़िया तरियां रह ले। अरे मैं कौन सा चुटकी भर के आऊं उसकै जा जा के नै? जिस बलवार रहे ना, उस बल में नवा छोड़ रखी है, रह ले जीजी। पर मेरे तै तो भागवान बोलण की टाल मारया कर। बोलै है ना जब अंगार फेंकै, डले फेंकै अंदर, जो मेरे माथे में जा जा लागै सै। ना तो चुटकी भरती उसकै तू, अर फेर भी तन्ने उसकै लहू काढ़ राखे सै। क्यां तै क्यों ना बसलण देती? तन्ने उसके हाथ की रोटी अच्छी लागती ना, उसके हाथ का किमे और अच्छा लागता ना, साफ सफाई, पोछा, झाड़ू, तन्ने किमे भी तो अच्छा कोन्या लागता उसका। फिर के करूं, मैं तो दुख पाती अपने आप पै करण लागी, भोंकणा मेरे बस की कोना। मैं तो आराम तै चुपचाप अपने आप पै कर लूंगी सारा काम, ठीक? और भोंकूंगी तो तन्ने भूंडी लागूंगी, फेर आके ना मेरे ते ताने मारेगा तू। मन्ने लागे मैं सुनता होऊंगा जब करती होगी तू ये सारे काम। क्यों, मन्ने मेरी जागती आंख्यां तै तू सदा खाट के ऊपर पड़ी दिखे है अर कै कुर्सी के ऊपर बैठी दिखे है। हाँ ठीक सै, कह ले जितना जो कहणा है, पर एक बात बता दूं, मन्ने वा एक तलाक ती कती पसंद नहीं, ठीक? अर है ना, जै तन्ने मैं नहीं सुहांती हूँ, तो वा बता दे, ठीक? अपने घर नै चली जाएंगे। अरे तेरे ती कह कौण सै? ले हर चौगरदे की बातां नै ल्याकर अपणा भीतर धर लेगी। मैं न्यू कहण लाग रहा सूं, जै तन्ने है ना अपणा ही काम अच्छा लागे, अपणे हाथ का ही बनाणा खाणा, अर जै इस घर में साफ सफाई तन्ने अपणे हाथां करणी है ना, तो संभाल ले इस बेड़े नै, संभाल ले इस डेरे नै, ये ढूंढ नै। मैं इस बहू नै कह दूं सूं, अपणे घर क्यां नै फोन कर देगी अर अपणे पीहर चाली जागी। फिर तू संभालिए, तू बनाइए। क्यों? तमने मैं सारे नै भूंडी मैं लागू हूँ ना, हैं? तो मैं अपणे घर चली जाऊंगी, कोई बात कोनी है। देख लिया थारे ती समझा के नै। कित फोन करे सै इब तू? डट्या रह तू, कर लेण दे मन्ने मेरे फोन। अरे कित कर? हेलो, हाँ भाई, हाँ ठीक सै, मन्ने ना बेरा, तू घर नै लेण आ जा मन्ने। अरे बात मैं तन्ने सारी आड़े बताऊंगी आके नै। हाँ, आमी सामी बैठ के ना बात होंगी सारी कती चौड़े में। अर जै हाँ थारा ना ब्योंत हो ना, तो उसी बता दिए किते कुआ झेर र देख लूंगी मैं। हाँ, पर मन्ने लेण आ जाइए, बताऊं। हाँ, ठीक सै। ये कुएं झेरे तो उसने बिना बताए भी देख सके है, उस ती इंटीमेशन देणे जरूरी सै के? हैं? मेरा भाई आवै ना, उससे बात कर लिए, के तुम्हारे तो चली जाए, तन्ने ना सुहाण होती ना मेरी। तो गाडण जोगी उसके धोरै। धन्यवाद। तो उसके धोरै फोन क्यां तै करे थी तू? करूंगी। का डोल हो रहा सै, ये बात नहीं चल रहा, आधी माटी बात बाकी सै। भाभी। हाँ देवर। राम राम। राम राम। और? मैं तो ठीक सूं, आड़े इतनी गर्मी में पसीना में दुखी हो रही, चक्कर आ जाएगा। के करे है तू, किमे कीड़ा कांटा लड़ जाएगा आड़े तेरे? इसे करम कड़ा सै देवर। हाँ तो संभाल ले भगवान। ये मैं आंधी का हो रहा सै, डोल मखाले ढक दूं सूं, टिकड़े पाथ रहा चूल्हा पे, खराब माटी हो जा सै। तो तू क्यां तै करण लाग रही सै? वा बहू कित जा रही सै? भतेरी लखणी सै वा बहू तो, सारे काम करे है, सुणी है, तो वा नहीं कर सकती? देवर, अपणी टांग उघाड़े अर आपे लाजी मरे। बहू सै ना, भीतर सोण लाग रही सै चला के कूलर। अर बेटा अर बहू बस ठीक सै, मैं तो अपणा दाबा दाब रही हूँ, अपणा घर की इज्जत डाट रही हूँ। मेरा टिंगर तो बहू के कह्या बिना एक चा का कप भी कोनी पूछे। बोल बाली आड़े रूख तले पड़ी रहूं सूं। फिर मैं भी दिन छिपे सी जाके ना अपणा उड़ै पोली में सो जा सूं। मेरे बहुत बुरे हालात हो रहे हैं। जिक्र ना कर दिए ना, इन दो टुक्कां तै खूजेंगी ना। भाभी, मैं तो जिक्र कोन्या करूं, पर तन्ने आज तै पहले ये बात मेरे तै बताई क्यों ना? जब भी बूझ्या करता, हाँ देवर है, बहुत बढ़िया काम चाल रहा सै, छोरा भी भागवान सै, बहू भी भागवान आ रही सै। तड़के उठते चा का कप ला दे है मुंह के, सांझ ने दोपहर टाइम पर रोटी टुक्का दे दे, सारा काम संभाल रही सै, सर्वगुण संपन्न सै, घर की लक्ष्मी आ रही सै। मारा करती तू इतने बड़े बड़े वो बतौले, सब किमे झूठ थे के? मैं कहा करे बनवारी, बड़ा आदमी है ना, थोड़ा तई कोशिश हो ना, बिगदोई होण तै डरया करे है। अर मैं भी वाहे सोचूं सूं। अर तू के कह छोरे की, वो काला मुंह आला सै ना, भूंडी शकल का, मैं तो जाम के पछताऊं सूं। उसने तो मेरी घणी रे रे माटी कर राखी है। उसकी लुगाई नू कह दे ना, अक एक कासण भी आए मांजेगी, तो मेरे ही पर मंजवावैगा। उसने तो नू कहेगा, इसने गर्मी सेज जाएगी, इसका बुखार चढ़ जाएगा, या बीमार हो जाएगी ना, तो मन्ने मुश्किल हो जाएगी। बस टेम विचार रखे अपना। ओहो, अच्छा। इतना सब किमे लुको रही थी अपने भीतरले में। हाँ भाभी, तू इतनी दुखी, सांस की तू मरीज, अर तू इतनी बाटा बढ़िया होई रह है, दुखी होई रह सै, तन्नै कम तै कम आज तै पहले मेरे तै साची बता तो देणी चाहिए थी कि मैं तेरा कुछ भी कोन्या लागता। तेरे बाळकां बराबर सूं, देवर सूं तेरा। मैं करूंगा बात इन बाळकां की गेल्या, ये न्यू, इसका मतलब वह रहेंगे के? ना, ना बनवारी, किमे ना कहिए। वा तो पहले तै ही न्यू कह सै, तमने थाने में पकड़ा दूंगी, केस करवा दूंगी, तेरे कलियन छोड़ जांगी, उजड़ जागा ढूंढ। अर वा देख पुष्पा किसी किसी बात करे सै, मन को ए नह की खा ले, मेरी बहू कितनी बड़ाई करे। एक दिन राख के देखो ना, बेरा पाट जा। पर मैं तो सुन के आ जा, उस दिन तन्नै बताने गई थी, अक अपनी दुख की रो के आऊंगी, पर वा पहले तै ही टाड दी पाई। बता, एक बात बताऊं, दबते नै दुनिया दाबे आए करे, तू दबती आई या बहू तेरे सिर के ऊपर खड़ी होगी। अर मेरे घर नै देख ले, उल्टी कहाणी चाल रही सै, या किसी सै, मन्नै भी नहीं बोलण देती, वा बहू इसनै कती दाब राखी सै। अरे तो कम तै कम, अरे घणी नहीं, उस जितनी बदमाश होण की जगह मैं न्यू कहूँ, कम तै कम उस तै आधी तो ताती रह तू। अरे ना संगत तो बात कर सके है, न्यू दबती रहेगी, सारे काम आप आप करती रहेगी। अर तू उसके लागी हरामखोरी मुँह, वा कती भी काम ना करके दे, तन्नै बिगाड़ ली, वा सर पे बैठा ली। किसके दम पे बोलूं, तेरा भाई जिंदा हुंदा तो अपणा दोनों जणे ऊपर रह ल्यां, अपणी सेक ल्यां, किसके सहारे रहूं? जब मेरा खुद का जाम्योड़ा है, मेरा कोनी, वा तो बिराणी चाही सै, उसका तो के खोट सै? चाहे किम्मे करो, किम्मे ना करो, ठाणते की कोशिश रखो वा। हाँ तो भाभी, हाथ तो तन्नै आपै खोल राखे सैं उनके, इतनी ढील देगी ना, तो वा काबू कोन्या आवे। अर सहज सहज न्यू रहा है ना, अर तो एक दिन देगी तन्नै किमे खवा चटा के, प्रोग्राम फिट नहीं कर देगी तेरा। देवर, इन्हें के हाथां तै भाग में मौत लिख राखी होगी, तो उसनै कौन रोकणिया सै? देखी जागी के बणेगी। इन तै अलावा मेरा सै भी कौन, जाऊं कड़ै? हाँ, भागां में लिख राखी होगी। तन्नै तो मौत का प्रसादा भी इन बाळकां के हाथां का चाहिए। भगवान कसम, तन्नै अपणी जिंदगी का खुद सत्यानाश कर राख्या है। देख, खांस खांस के तेरा के हाल हो गया, तू इसी थी के? एक पुड़िया जितनी रह रही है बस तू। अर के कहण लाग रही सै, वा जेल में करा दूंगी, फलाणा करा दूंगी, धकड़ा करा दूंगी। क्यों? इसके बाप की सै के जेल? हमनै कोना जाणता दुनिया में कोई। अरे अच्छां की गेल अच्छे सैं वे, अर बुरां की गेल बुरे। कानून की ताकत नै मैं जाणू हूँ अच्छी तरियां, कानून अर प्रशासन के चीज सै, इसा के ले रही सै वा, के दे के किसे नै खरीद लेगी वा। मैं रह तेरी गेल, आज तै पहले बता दे, अर आज यो दिन कोना देखणा पड़े। बस देवर, सुन लेगी ना, तो तेरी और बेइज्जती कर देगी वा। मेरी बेइज्जती न्यू क्यूकर कर देगी? वहाँ न्यू सूं के मैं, भतेरे जाबते करणे आवैं सैं मन्नै। अर मैं, तू के जाणै है, मैं इब गया अर तेरे घरां जा सूं अर काले मुंह वाले नै मैं देखूंगा, मैं समझाऊंगा, मैं बताऊंगा। अगर उसका बाप ना है तो के होगा, चाचा जीवै है, मैं उसके बाप तै कम सूं के? मैं जा सूं। ना कहिए किमे भी। क्या खातर ना कहूँ, क्यों इतनी डरण लाग रही सै तू? के कर देंगे वे तेरा? बस, तन्नै बेरा ए सै के कर देंगे, मन्नै बहुत डर लागै सै। चल, चाय पी के चले जाएंगे। मैं कोना जांदा चाय चू पी के। मैं तेरे घर में जब बड़ूंगा जी, न्यू कहेगी कि हाँ आ जा, अर बनवारी इन बाळकां नै किमे समझा के चल्या जा। बता दी है, कै तो अपणी इज्जत सुधार ले, अर नहीं तो बिरान माटी तेरी लिख राखी सै, समझ गई? है तो ठीक सै, पर किस्मत के लिखे लेख हर उघाड़ उघाड़ देख, कौन सुधारै सै करमां नै भगवान तै सिवा। बेरा ना कितनी देर लावैगी बुआ। ए बुआ, बोलती हाँ भाई, आ गई। चल। चल तका चल, चल, चल नहीं फिर। आजा, खड़ा हो, चल। अरे किते झोला ठा के खींचा पर बेटा। हाँ, कुड़ बा तू? इब आया था, बस लेण आया हूँ बुआ नै। बेटा, तू तो किमे और ढाल बोलै है, किमे और ढाल क्यों बोले? श्याम भी ना, मन्नै तो बोल लेण दे पहले, मेरी बात पूरी हो लेण दिया कर। धर दे झोले नै। अर कड़ै पूंछड़ा ठा री सै? अपणे घर आ जाएंगी, फोन ना करे तेरे आगे। किस सबूत? मेरे भाई नै मेरा भतीजा भेज्या सै। बेटा, तू आया है, कोई बात ना, बैठ, रोटी पाणी खा, लेकिन बेटा, कौन सी बात हुई, झोले नै धर दे। के करोगे? रोटी खाणे का टाइम कोन्या फूफा, पापा नै कही है तेरी बुआ नै लिया जल्दी जाके। बेटा, तेरे पापा तै मैं फोन पे बात कर लूंगा, इसी छोटी छोटी बातां के ऊपर न्यू थोड़ी होया करे। अर तेरे पापा तो बहुत समझदार आदमी सैं। छोटी बात है, हैं? घर में तू लुगाई की मेर कोनी लेता, छोरी की बहू की तू मेर लेण लग रहा है, छोटी बात भी कोनी ये। मैं किसे की मेर कोना लेता, अक्सर की बात कहूँ जो तन्नै अच्छी कोना लागती। हाँ। अर बेटा तम जाणो हो, तू तो बाळक सै, खैर तन्नै ना बेरा होगा, तेरा बाप आच्छी तरियां जाणै है, कितनी भली लुगाई सै यार। तो जा ना, बुलाओ ना वो। तो भली है कहीं। कहो है ना, तन्नै भली ना लागती, मन्नै बेरा, तू किस पर बोलण लाग रहा है, भली किस बारे में कहण लाग रहा है तू? ठीक? अगर म्हारे पर गलती हो रही है तो मैं माफी मांग रुक जा देवी, तेरे तै गलती हो रही है ना, मैं माफी मांग लूंगी। ठीक सै, अर चाल बेटा। अरे रुक जा, डट जा, किसे बड्डे छोटे की, किसे की कोई शर्म ना। तू अरे तन्नै झोला ठा के जागी छोरे की गेला, गेट में तै बाहर पां लिकड़ते मेरी इज्जत के ऊपर पां धर के जागी, लोग बाग के सोचेंगे? तन्नै अपनी इज्जत की तो पहला ही सोचनी चाहिए थी। तू मेरी मानै, ना कि छोरे की बहू की। ठीक सै, अरे मैं जाऊंगी तो जाऊंगी अपने घर। अच्छा जागी, कै एक दिन जा लेगी, कै एक दिन रह लेगी, आखिर में आणा तन्नै आड़े पड़ेगा। रही बात, तेरे भाई धोरै फोन करे थी, मन्नै क्यों ना डाटी? याद कर ले स्याणी, मन्नै तेरे तै खूब बूझी थी, कित फोन मिलावण लाग रही है। तन्नै तो इतनी बार मैं तो लीतरा कान कै ला लिया, भाई आजा मन्नै ले जा। गलती सारी तेरी सै, मेरी कोई गलती नहीं। चल ना बुआ, क्यों माथा पच्ची करण लाग रही? पहले गर्मी हो रही है। अरे छोरा, कित ले जा बेटा, फौज में भर्ती कराओगा इसने? क्यों बात गला नुआ, कित ले जा के? अरे ठाडा में दावा मेरे भाई कै जाऊं और वो रख, तू न्यू कह ना, कै दिन रहोगी? मैं उड़े रहूंगी, तेरे धोरै आऊं भी कोना, सपने देख तू। तो डट जा, मैं हाथ जोड़न लाग रहा सूं, मत ना जा। यो ए घर सै तेरा, आड़े रहणा सै तन्नै, आड़े मरणा सै, आड़े फूकणा सै तन्नै, डट जा, हाथ जोड़न लाग रहा। फूक ले पहले तू मन्नै। भाई। ठीक है, मेरी बातां नै मत मानिए, तू मन्नै फूक ले, चैणियां में दे आ तू। अरे तू क्यों उल्टी उल्टी बातां नै ले लेके पड़्या? फोन पे फोन आण लाग रहे पापा के। बेटा ले मेरी बात करा दे तेरे बाबू के, ले ले, मैं बात करनी और तो बाबू ही ना जाओ। अरे मैं कह दूंगा, मैं हाथ जोड़ लूंगा, माफी मांग लूंगा, डट जा। माँ, छोटी मोटी बात नहीं होती रहा कर, घर में रूस के थोड़ी जाया कर। छोटी मोटी, अरे ये छोटी छोटी है, बड्डी बना दी इसने। ये शुरू दिन तै मेरी मान ले ना, तो आज ये कहानी को होए। हाँ, बड्डी। मैं अपने घर कोन जाऊँ है। मन्नै बड्डी। मान लेंगे थारी बात है, जिस तरह हम कहोगे ना, न्यू ही कर लेंगे हम। मन्नै बड्डी बना दी, मैं तो बातां में पानी दिया करूँ। मन्नै बड्डी बना दी। पहले की चाह रहे थे हमें। बेटा डट जा, तन्नै नहीं बेरा इन बातां, तू बहुत छोटा है बेटा, ये तेरी प्यो बड़ी ना होली है, बालक सै तू। तू एक काम कर, जे तन्नै जाणा ए सै ना, तू चाली जाइए, मैं तन्नै कदी कोन्या रोकूं, लेकिन तू हाथ जोड़ूं सूं, एक बार मेरे कहे तै मेरी गेल चाल, जड़ै मैं तन्नै लेकर चालूं सूं ना, एक बार चाल के तू वो मंजर देख लिए, उसके पाछे तन्नै कती नहीं रोकूंगा। तू चाहे काला पानी चली जाइए, जीवन में बनवारी तन्नै पाछे मुड़ के आवाज दे दे, अर तो मैं भी मेरे बाप का नहीं, एक बार मेरी गेल चाल। यो काम करेगा, यो मन्नै कुएं झेरे में गेर के आवेगा किते, ठीक है? तो चाल ले पड़ना फिर, पापा न्यू कहेगा, मैं तन्नै पकड़ रहा है, यो कित लेके जाएगा? हाँ, तो चाल। अरे भाई, मैं तेरे आगे भी हाथ जोड़ू हूँ, डट जा बेटा, छोड़ दी, ले। बता, मन्नै पकड़ ली ते कहीं का हाथ कट के तळै पड़ गया मेरा। चाल, आज तै पहले मन्नै तेरा हाथ लाया है कोन्या। चाल आगे नै हो, चाल, हाथ जोड़ू। दर्द एक बार देख आण दे मन्नै, यो के करेगा? हाँ, चाल, बेरा तो पटेगा तन्नै। शर्म तो कोनी आती, के रोंदी हांडै के तो दुनिया आगे, के बिगाड़ लेंगे म्हारा? शर्म ना, अपने बेटे खिलाफ तू साजिश करदी हांडै, बेशरम। बेटी, मन्नै के कर दिया? यो जो भोळा मुंह बना रही है ना, मन्नै कोनी के ठा दे दूंगी मैं, ठीक सै। बेरा कोनी म्हारा घर बसण देगी कि ना बसण दे, न्यू तो बता दे माँ। लखना बाहर जाके चुगली करे, खूब बुरा भला कवर करा के, ओ देख मुंह बना ले बेचारी सा। अरे बेदळ, अरे दोगली लुगाई, अरे नाग भी शर्मा जा तेरे ते तो। के इज्जत रह जाएगी म्हारी बाहर नै, न्यू बता दे, सारा कै उड़ाण लाग रही तू खामखा की। मेरी बात सुणे, जा आज का बाद या तेरी लपना बाहर चल दी तो मैं काट लूं। छोड़ दे, छोड़ दे भाभी नै। हाँ, इतनी बार की के फिल्म देखण लाग रही थी तू, के समझ में आया तेरे? देख लिए रोल, ये तीनों कैरेक्टर आड़ै क्यूकर खड़े तेरे, इनकी के के भूमिका थी? अच्छा, वो राम राम। छोरा। राम राम तो तेरी ले ली मन्नै, पर की ढाल राम राम करा हुआ मन्नै आज पहली बार देखी है। आए, मैं तो तेरी इतनी तारीफ करूँ हूँ, तेरे ते तो बढ़िया म्हारी है। अरे उल्टा तेरा जवाब ना देती, और तू, हाँ, तूने जाड़ पकड़ रही है तू इसकी, हैं? तो तेरा क्या हो गया? चेहरा था ना, आज मेरे स्यामी आ गया। मेरा तो शालू, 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 शालू करते जीभ ना थकती। तेरे तरिया चरित्र आज मेरे स्यामी आ गए। अब तू सै के, तू तो नागिन है, नागिन है, जो सब नै डस ले। ना क्यों, के बात होगी? या नागिन सै तो तू भी गिरगिट तै कम कोना है। एकदम क्यों रंग बदल लिया? के दिख गया इसा? संस्कार चाहिए थे ना तन्नै तो तेरी सालू बहू के से, इसे संस्कार होने चाहिए। बोल, हो जाइए बेटी इसी है, इसकी गेल्या इसे करिए जिसी या बहू अपनी सासू गेल्या करण लाग रही थी, जब बेरा पटेगा तन्नै। अर बेटी, तन्नै तो मैं के कहूँ, तू तो बिराणी जाई सै, कोई बात ना, लेकिन यो तो म्हारा ए खून सै। अरे तेरा बाप चल्या गया था तो उसके बाद तेरे बड्डे बूढ़े सारे मर गए थे के गैल उसके? मैं भी तो जीऊँ था। आज ती तमनै मैं अंधेरे में राख्या, मेरी आंख मीचे राखी अक म्हारे घर में सब काम ठीक चाल रहा है। यो ठीक चाल रहा था थारे घर में? चाचा, गलती होगी म्हारे ते। गलती? इतनी बढ़िया गलती हो यार है, इतनी सोहनी गलती, जै मन माने हम आज ना आनते, अर तो तम तो दोनों जने मिलकर ही बुढ़िया नै जीते मार दो। अरे मैं तो बहुत पहले आकर थारी खबर ले लेता। चाचा, लेकिन मेरे ती नाट गया भाभी, उस टाइम भी इसने थारा भला मान्या। चाचा, बाहर ना बताइयो ना, बेइज्जती होगी म्हारी। अरे बालाजी जी, तन्ने भी कदे जिक्र ना करया म्हारे स्यामी। अब तू जिसकी तारीफ फूके जा अपने मुंह ते, वा इसी सै, हैं? तेरे खातर तो जहर उगलण लाग रही है या। कम तै कम मेरे स्यामी तो बता दे है, अपणे दुखड़े उड़ै तो रो ले है। बताऊं तो जिब नै, जिब मेरा जाम्योड़ा भी मेरे बस का हो, मन्नै तो यो भी जान तै मारण की धमकी दिया करता। इसा है भाभी, कोई तन्नै जान तै नहीं मारेगा। मैं सूं तेरी गेल्या, तेरा बालक, तेरा बालकां की तरियां सूं मैं, तेरा देवर सूं। अर इसकी हिम्मत क्यूकर हो जाएगी? अर बहू, आज पाछे ठा के दिखाइए तू हाथ, चौकी थाने कचहरियां की इसने धमकी दिया करती ना तू, मैं देख लूंगा सब क्याहें नै। तम तीनू सो इस घर में। अर भाभी, कोई भी बात हो जा, मन्नै सिर्फ फोन कर दिए। फोन क्यां तै करणा है, गैल लेके चालो इन्नै। हाँ। आड़ै छोड़ां ही कोनी बस। ना, ना, क्यों बेइज्जती करो चाची म्हारी? बेइज्जती? कती इसा काम कोनी होगा। कोनी होण दे, हम कहण तो लग रहे हैं। ठीक। हम बताओ ना माँ, मन्नै भी इसे जिसा बनना है के? ना बेटी ना, इस जिसे तो दुश्मन भी ना बणै। अर गलती मेरे तै हो रही है, मन्नै समझाण में बहुत देर कर दी। अरे तो जो तन्नै काम ना आता ना, मैं धोरै बैठ के खुद सिखाऊंगी और अपनी बेटी बना कर रखूंगी बहू। भाई, समझ जाइए, सुधर जाइए, आज के पाछे मन्नै कोई शिकायत नहीं मिल जा। ठीक सै, अच्छा भाभी, राम राम। चलो।